एकदम क्वेश्चन तो हो गइल भरुआ गइल बा खाली मीठा मीठा खात खात का बाप रे बुझाता कि कम नीम का खा ली लेकिन नामो ना धरल जले जो समवा कम ना खीर बने हां ई का दिन कौन नियम लाग गइल बा कि कोची कहाला नाग पंचमी के दिन एथी ना खाइल जाला नीम ना खाइल जाला कने कि हे मेरी रिफाइंड वाले ले पूरी छनबो आ तो सब अजी मम्मी जी कुछ अथी खाए के मने नहीं खे कर जी बुझाता कि कब नीम का खा बिना नून के दाल भात बनाई बुका बा स्वाद आई जी कितने अरे आँख मुद के खा लेते जब तन देह में जाना जाई तो ना तो अब ना अच्छा लगी जी मम्मी जी का कहूं हमरो रही ले चलन लइखे जा नून के बिना सही में जिंदगी नहीं थे ना हां जी सब खाना बना लो सब नून नहीं के तो कोनो स्वाद नहीं ए भौजी हमारे दादियों ने खिस्सा कहानी कहत रही सन भौजी हो के हो अंजुआ हाय रे मौजू गई हो आवा ए बचिया आवा गोला के तने भर की मई ये दादा खुश रह रे बचिया गोला के तने भौजी खुश रही कालू हो लड़की कैसन लागत ऐसे मोटा है बोली रे ससुरबा जाके काहे ना मोटा ही हम मरद उतना हमरा के ताकत वाला चीज खियावेला हां अब पाले ले बस पुलिस दरोगा तब न का हो हां तारे बर की मई तुम ना अरे बचिया पाहुन मंजन करेल हन तने हमरो बता कुछ बड़ी मंजन करेला ले बर में कुछ चीज के कमी ना होखे देवेला आज जी गइल बे ना को दी फोन करके ना कि हमरा होय मन करता खाए के ते होय चाहिए ना ना को सब बुझा त ढेर छेना खइले बस छेना नेन हो गल ना तोरा औरे के नो ठीक बाजी बुची जी का हो भौजी हमरा से लुका तड़ू अब लुका ले कहां बोला उतना कोनियन के काम है बराबर की मैं तो आदत हम जानते हैं तू ही कॉलेज भी लुका जा अरे राम हाय नारायण जी हमारे अपने बेटी पतन जी को लुका के ना कहले अब अपना से हक बन चलो घूंघट हटावा बाक रहता कारी पर तू बार आवे के बा बोल तोरो लड़की भी नीलुआ जाले त हमरा फौजाई भी बैठ बतिया जाए दी छोड़ दी ना बारवा सब झर गइल बाजी बुची जी का करम देखी हो गइल बढ़िया से बड़ी निकला तो भौजी अपना ना धई तो हंसत ई मत कहियो कि हंसतियन नंदी अच्छा लागत हां आजकल के बलवा झड़िए जाता रुए का करी हाथ ना बाहर निकलता ए भौजी पहले के आदमी रहन ना अब हम ता से का कही लैट्रिन को के रखे से हाथ मले तो स्वस्थ रहतन अब दिन पर दिन जब ना फैसिलिटी बढ़त होता ने बीमारी बढ़त हां ई त बात के रोज सही कहत नहीं पहले के मेहरा बेरा तेल लगा के चोटी कर के बाल काले शाम के रही हो ठीक बा भौजी हम जाते हैं नीलुआ के करत हो ए भौजी चलो ना झुलुआ जा ना जी बुची जी हम ना जाए मम्मी जी सामान के झुलुआ ना बड़ी शौक से मिलेला झूले के नसीब वाला आदमी के न त कहां लगन बावे ना जाना त नहीं अभी घर में के अभी बेटा बंदो का त नानी बड़की माई के बात लेके मत रहू त गंवार ये पढ़ लिखल ये ना ठेपा मारे ले ना देखी केतनो मतलब गंवार हनी तक का लेकिन आखिर में सास कोर्ट में जा लेना कोर्ट में कहता नहीं एथु में जा लेना लेबे है का कहाला ए कोटा के चाउरू त मत पूछ लड़ जाई झगड़ जाई मम्मी जी के बोलिए काड़ा हो बड़की मैं सब खेलनी है कहियो मत तहार से कह चलो ना भौजी चलो चलो ना चलो ना हम चलो ना झुलुआ अजी हम ना बाबा के सागरा मोरा बोले हरी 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 बाबा के सागरा मोरा बोले के बोली सुनी बिहार रामा मोरा के बोली सुनी
ढक्कन घीच ए जी बताई जी बताई का पड़ती में बड़की में झूमर का आवा तेरे कमर पर लुगा नहीं के रुकत आय ए बड़की में झूमर का कोई बारे ये चाची अरे मैं खुद बोलने लगा टरी ऐसन गाल राजा छुए ना दे टमाटर ऐसन गाल राजा छुए ना दे अरे छुए ना दे छुआवे ना दे टमाटर ऐसन गाल राजा छुए ना दे टमाटर ऐसन गाल राजा आलू में भंटा मिलावे ना दे टमाटर ऐसन गाल राजा छुए ना दे टमाटर ऐसन गाल राजा तो सक पे तकिया लगावे ना दे टमाटर ऐसन गाल राजा छुए ना दे टमाटर ऐसन गाल तूने के साथी हम छाड़ी को गीत गा देतन कि लीला रप कइले बानी गुना ननद नमुना बुझाल लीला रप कइले बारू गुना ननद नमुना एगो सोनार दुई टीका ले आवे एगो सोनार दुई टीका ले आवे सोनार के देले बारू जुमा ननद नमुना जालूना सोनार के देले बारू जुमा ननद नमुना बारूना एगो बजाज दुई लहंगा ले आवे एगो बजाज दुई लहंगा ले आवे बजाजवा के देले बारू जुमा ननद नमुना जालूना बजाजवा के देले बारू जुमा ननद नमुना बुझालूना अरे बेटी घाटा सुना हम झूली अरे माई झुला दी मारा मैं अच्छी तरह से आ झूले झूले के सब होते थी और रीति रिवाज छ अरे पानी कैसे झुलावे मैं ओकरा पास एगो और अरे पता के न झूले सन एगो और कर दे एगो और कर दे हां एगो गाओ ये बड़की में ये एगो रे मैं कैसे बजिए मजी से मारा मुंह फाट गई खून के तना तो ये ला कैसे बाहर सेंटर का सीसी ढरा का वाला सहारा गमा का वाला है अरे सेंटा के सीसी ढारा का वाला सहारा गमा का वाला ए राजा सेंटा के सीसी ढारा का वाला सहारा गमा का वाला ए राजा सोने के थाली में जेवाना परोसनी सोने के थाली में जेवाना परोसनी जेवाना ना देवे हमरिया करिया हाथ अरे जेवानो ना देवे हमरा राजा सोहर गमा कवला ए राजा जेवानो ना देवे तू आइला सोहर गमा कवला ए राजा ओ राजा